Wisdom High School, Raikal. अक्षरवासिनि पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् वेदादिमहिता शास्त्रादिविनुता वाङ्मयरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् नादविनोदिनि नादविलासिनि नादविहारिणि पालय माम् नादविनोदिनि नादविलासिनि नादविहारिणि पालय माम् सुमधुरसुस्वर सङ्गीतामृत नादस्वरूपिणि पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् ज्ञानस्वरूपिणि ज्ञानप्रदायिनि ज्ञानसरस्वति पालय माम् अक्षररूपिणि अक्षरहासिनि अक्षरवासिनि पालय माम्